जय जगन्नाथ सांग मैंने आपण मानक उत्कल विद्यालय परिवार को स्वागत। सांग मैंने मोर किसी सब्सक्राइबर भाई मैंने बारंबार पचार कि आगे एसएसपी टीजीडी आसीबो ना जूनियर टीचर आसीबो। तो आज ये वीडियो रे आम डिस्कसन करबा जे आगे एसएसपी टीजीडी आसीबो ना आगे जूनियर टीचर आसीबो। तो सांग मैंने काली वीडियो आपण मैंने देखि सारी जो मैंने वीडियो देखी ना आप डिस्क्रिप्शन लिंक अच्छे आप देखिपारे कि किसी भाई भौणी मैंने डीएस एसएसपी ऑफिस जाते से विभिन्न ऑफिस डीएससी ऑफिस एसएमओ सब बुली हेटू जो इनफर्मेशन आसाला से वीडियो शेयर करुँच। तो से अनुसार मुझे आज किसी इनफर्मेशन देवी। तो से वीडियो आप जानीपारे जे एसएसपी टीजीडी आग आसो ना जूनियर टीचर आग आसो। आसतु वीडियो को संपूर्ण देखा। वीडियो भल लगे लाइक शेयर एंड सब्सक्राइब करेंगे। तो सांग मैंने आज मुझे किसी क्राइटेरिया देवी और ये क्राइटेरिया अनुसार आपण मैंने निजे जानीपारे जे एसएसपी आग आसो ना जूनियर टीचर आग आसो। तो आसतु लक्ष्य करवा कौन कौन क्राइटेरिया अच्छे और जो क्राइटेरिया अनुसार आम जापर कौटा आग आसो। तो सांग मैंने एसएसपी टीजीडी आसापी फास्ट प्रोसेस हूँ ओएसटीटी। तो प्रथम ओएसटीटी आसवा पड़ो। जदि एपर्यंत ओएसटीटी न आसो से पर्यंत एसएसपी टीजीडी आसो ना। तो आपड़ी पचारे ओएसटीटी केबे आसो तो फास्ट पॉइंट हूँ ओएसटीटी केबे आसो। ओएसटीटी से आसो जितेबाला बर्तमान जो ओटीटी एग्जाम चली से ओटीटी एग्जाम कंप्लीट हम। तो बर्तमान जो ओटीटी एग्जाम चली यार आप जानते डिसेम्बर 17 तारिख में यार एग्जाम अच्छी और जो मैंने पचार एग्जाम हम कि नहीं हाँ एग्जाम ए डेट रे हम। तो बर्तमान ओटीटी एग्जाम सरला डिसेम्बर 17 तारिख पर तो बीएससी कौन कर ना ओएसटीटी एग्जाम नोटिफिकेशन आनब। एवं ये जो ओएसटीटी एग्जाम नोटिफिकेशन यहाँ डिसेम्बर लास्ट ना जानुआरी सेकेंड वीक भितर आपने देखा पाइबे। तो यही ओएसटीटी नोटिफिकेशन आसला एसएसपी टीजीडी नोटिफिकेशन आसीज। तो यहाँ से शीघ्र हम जदि आप समस्ते मिसिकी एसएसपी ऑफिस जीवे और एसएमओ ऑफिस जीवे समस्त को टे फोर्स करें ताहले आसपार। ना कौन हम आहरी यार सेकेंड क्राइटेरिया अच्छी आम लक्ष्य करवा। आसत आम सेकेंड क्राइटेरिया को जीवा। सेकेंड क्राइटेरिया हूँ एलटीआर। आपने जानते एलटीआर रो जो प्रोसेस अच्छी से प्रोसेस एपर्यंत कंप्लीट होना। तो आपने जानते आर्ट्स आउ ओडियार जो एनसर की अच्छी यह कि रिलीज हो सारी। तो यही रिलीज है फाइनल एनसर की बाहर तापर से रेजल्ट बाहर। रेजल्ट पब्लिश होगा डॉक्यूमेंट वेरिफिकेशन जॉइनिंग यहाँ टाइम लगे। एवं हिंदी जदि कह हिंदी जो प्रिलिम एग्जाम होता तार कट ऑफ बाहरी सारी। एवं तापर जो मैंने मेन एग्जाम सिलेक्ट होती डिसेम्बर सेकेंड वीक कि थर्ड वीक मैं डिसेम्बर 20-21 भितर मेन एग्जाम हम। तो से एग्जाम सरला जाइकी तो आम जब आउ देखा कौन ना पीटी आउ संस्कृत जब आम कह पीटी संस्कृत एपर्यंत कोर्ट रे केस चली। तो जो केस कौन एपर्यंत सल्व हो पारि ना। तो तार केस सल्व हम सो आम जाना ठाकुर डाक केस शीघ्र सल्व हो जाऊ। तो यही सब प्रोसेस सरला जा कौन हम ना रेजल्ट पब्लिश हम। रेजल्ट पब्लिश है जॉइनिंग लेटर अच्छी। तो यही सब प्रक्रिया सरते सारते कौन हम ना टाइम लगे। तो एलटीआर जेपर्यंत एलटीआर प्रोसेस न सरी से पर्यंत एसएसपी टीजीडी आसो ना। तो आम आशा रखा जिते शीघ्र एलटीआर प्रोसेस सरू। तो ये समय दरकार। एवं यही एलटीआर प्रोसेस सरला मिनिमम 15 दिन गैप आप जी एग्जाम प्रोसेस देखी 15 दिन गैप पर नेक्स्ट रिक्वायरमेंट आसता है। तो एसएसपी टीजी फाइनान्स अप्रूव होगा ये होगा सब प्रोसेस हम। तो यही प्रोसेस है बेलू जदि आपण मैंने चुप बसबे एवं किसी स्टेप नेबे नहीं ताहले मन रखु एसएसपी टीजीडी आसला बेलू केबे हो ना मार्च मास हो। मार्च मास पूर्व आपने देखा पाइबे एसएसपी टीजीडी रिक्रुटमेंट। एवं ये जो रिक्रुटमेंट अच्छी यह बहुत परिमाण होगा जाऊँगी। तो जदि आम केस जो चली केस आम विन होती ताहले आपण 5000+ रिक्रुटमेंट देखा पाइबे। जदि आम केस लूज करें 2000 पाखापाखि पोस्ट आसबार अच्छी। तो यह था एसएसपी टीजीडी विषय में। एवं आम डिस्कस करवा जूनियर टीचर विषय में। जूनियर टीचर केते पोस्ट आसो केबे आसो। तो जदि आम जूनियर टीचर विषय कहवा जूनियर टीचर पर कौन दरकार ओटीटी दरकार। तो आपने जानते ऑलरेडी ओटीटी नोटिफिकेशन बाहरी सारिकी एग्जाम डेट अनाउंस हो सारी। एवं यार जो एग्जाम अच्छी केबे हम ना डिसेम्बर 17 तारिख में एग्जाम हम। एवं जदि आम कहवा यार गोटे प्रोविजनल आंसर की बाहर और फाइनाल आंसर की बाहर। तो ये जो आम आशा करवा ओटीटी किंतु आउ गोटे कथा अच्छी जूनियर टीचर रिक्वायरमेंट
ସେତେବେଳେ ଆସିବ ଯେତେବେଳେ OTETର ରେଜଲ୍ଟ ପବ୍ଲିଶ ହେବ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ OTETର ରେଜଲ୍ଟ ପବ୍ଲିଶ ହେଇନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୁନିୟର ଟିଚର ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ ନାହିଁ। କାରଣ SSP TGTରେ କ'ଣ ହୁଏ, RSTରେ କ'ଣ ହୁଏ, OSTT ଆସିବ ତାପରେ ପରେ SSP TGT ବା RST ବାହାରି ପାରିବ। କାରଣ ଆମେ OSTର ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ନମ୍ବର ଦେଇକି SSP TGT ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବା। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ଜୁନିୟର ଟିଚର କଥା କହିବା, ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରେଜଲ୍ଟ ପବ୍ଲିଶ ହେଇନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କ'ଣ ହେବ ନା ଜୁନିୟର ଟିଚର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆସିପାରିବ ନାହିଁ। ରେଜଲ୍ଟ ପବ୍ଲିଶ ହେଲା ପରେ ଯାଇକି ଜୁନିୟର ଟିଚର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆସିବ। ଏବଂ ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ବର୍ତ୍ତମାନ 5ରୁ 6 ମାସ ପୂର୍ବରୁ ବାରମ୍ବାର କହି ଆସୁଛି ଯେ ଜୁନିୟର ଟିଚର ବହୁତ ବଡ଼ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆଣିବ। ଏବଂ ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଜୁନିୟର ଟିଚର 15,000ରୁ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆଣିବ ବୋଲି ବାରମ୍ବାର କହି ଚାଲିଛି। ତ ଯେତେ ଶୀଘ୍ର OTETର ରେଜଲ୍ଟ ପବ୍ଲିଶ ହେବ ତାହାର 15 ଦିନରୁ ମାସେ ଭିତରେ, ତ ଆମେ ଯଦି କହିବା ଜାନୁଆରୀ ମନ୍ଥରେ ଆମେ JETର କ'ଣ କରିବା ନୋଟିଫିକେସନ୍ ଦେଖିବାକୁ ପାଇବା। ଏହା କାହିଁକି କହୁଛି, କାରଣ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଇଣ୍ଟେନସନ୍ ଅଛି ପ୍ରାଇମେରୀ ଟିଚର କେମିତି ଉନ୍ନତି କରିବ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ। ଏବଂ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ SSP TGTରେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି କେସ୍ ଚାଲିଛି, କେସ୍ ବି ସଲ୍ଭ ହୋଇପାରୁନି। ତ ଯେତେ ଶୀଘ୍ର କେସ୍ ସଲ୍ଭ ହେବ ଏବଂ LTR ପ୍ରୋସେସ୍ ସରିବ ତ SSP TGT ତା ବାଟରେ ଆସିବ। ଜୁନିୟର ଟିଚର ସହିତ SSPର କୌଣସି ଲିଙ୍କ ନାହିଁ। ତ ଯେତେ ଶୀଘ୍ର LTR ସରିବ ସେତେ ଶୀଘ୍ର SSP TGT ଆସିବ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଜୁନିୟର ଟିଚର କଥା କହିବା ତାହେଲେ ପାଖାପାଖି 15,000 ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ। ଏବଂ ଜୁନିୟର ଟିଚର ଜାନୁଆରୀ ମନ୍ଥ ଭିତରେ ଆପଣମାନେ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଏବଂ ଜୁନିୟର ଟିଚରରେ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛି। ତ ଜୁନିୟର ଟିଚର ଆଉ ଗୋଟେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରିଛି ଯେଉଁଟା ରେଗୁଲାର ପୋଷ୍ଟିଂ। ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଗତ ଯେଉଁ ଜୁନିୟର ଟିଚର ବାହାରିଥିଲା 2023 ମସିହାରେ, ସେଥିରେ ଯେଉଁ 13,000 ଟିଚର ନିଯୁକ୍ତି ପାଇଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ରେଗୁଲାର କରିବା ପାଇଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କହିସାରିଛି। କିନ୍ତୁ ସେ ରିଗାର୍ଡ଼ିଂ କୌଣସି ନୋଟିଫିକେସନ୍ ଆସିନାହିଁ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କର ନୋଟିଫିକେସନ୍ ନ ଆସିଛି ସେତେ ଶୀଘ୍ର ଜୁନିୟର ଟିଚର ଆସିବ ନାହିଁ। କାରଣ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ନୋଟିଫିକେସନ୍ ଆସିଯିବ ଯେ ସେମାନେ ରେଗୁଲାର ହେଇଗଲେ ଏବଂ ରେଗୁଲାର ଦରମା ପାଇବେ, ସେଇ ଅନୁସାରେ କ'ଣ କରାଯିବ ନା ଜୁନିୟର ଟିଚର କେତେ ସାଲେରୀ ପାଇବ ସେଇଟା ହିସାବ କରାଯିବ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇଟା ଫାଇନାଲ୍ ହେଇପାରି ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଜୁନିୟର ଟିଚର କ'ଣ ହେବ, ଏହା ମଧ୍ୟ ଟିକେ ଲେଟ୍ ହେଇପାରେ। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ କହିଲି ଆପଣ ଜାନୁଆରୀ ଲାଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବେ ଜୁନିୟର ଟିଚର ନୋଟିଫିକେସନ୍ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ତ ସେଥିପାଇଁ ଟିକେ ଲେଟ୍ ହେବାକୁ ଯାଉଅଛି। ଏବଂ ଏଇଟା ଆହୁରି ଶୀଘ୍ର ହେବ ଯଦି ଯେଉଁ ସ୍କିମାଟିକ୍ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ରେଗୁଲାର ହେଇଯିବ ଏବଂ ରେଗୁଲାର ସ୍ୟାଲେରୀ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ବାହାରିବ, କେତେ ପଇସା ଜୁନିୟର ଟିଚର ପାଇବେ, ତାଙ୍କର ପେ ସ୍କେଲ୍ କେତେ ରହିବ, ସବୁ ଯେତେବେଳେ ହିସାବ ଆସିଯିବ ସେତେବେଳେ ଜୁନିୟର ଟିଚର ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏ ହେଲା ଦୁଇଟା ଇନଫର୍ମେସନ୍ SSP TGT ଜୁନିୟର ଟିଚର ବିଷୟରେ। ମୁଁ ଆଉ ଥରେ କହୁଛି SSP TGT ଆପଣ କେବେ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ, SSP TGT ଆପଣମାନେ ମାର୍ଚ୍ଚ ମାସ ପୂର୍ବରୁ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଏବଂ ଯଦି ଆମେ ଜୁନିୟର ଟିଚର କହିବା ତାହେଲେ ମନେ ରଖନ୍ତୁ ଜାନୁଆରୀ ଲାଷ୍ଟ ଭିତରେ ଆପଣ ଜୁନିୟର ଟିଚର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଏହାର ସବୁଠାରୁ ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଉଛି ଜୁନିୟର ଟିଚର ରେଗୁଲାର। ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଜୁନିୟର ଟିଚର ରେଗୁଲାର ହେଇକି ଆସିବ। ଏବଂ ଆମେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଜୁନିୟର ଟିଚର ବିଷୟରେ ଡିଟେଲ୍ସରେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ଜୁନିୟର ଟିଚର ସ୍ୟାଲେରୀ କେତେ ରହିବ, ଜୁନିୟର ଟିଚରର ପ୍ରିଲିମ୍ ମେନ୍ ଦୁଇଟା ଏକ୍ଜାମ୍ ହେବ କି ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ ହେବ, ଏବଂ କେତେ ପରିମାଣ ପୋଷ୍ଟ ଆସିବ, କେତେ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗରେ କେତେ ପୋଷ୍ଟ ଆସିବ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ତ ଏହା ଥିଲା ଆଜିର ଡିସ୍କସନ୍। ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ନିଜେ ଜାଣିପାରୁଥିବେ କେବେ ଆସିବ। ତ ଆଉ କୌଣସି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ନ ରଖି ପଢ଼ାପଢ଼ି ଜାରି ରଖନ୍ତୁ। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର 2-2ଟି ଭ୍ୟାକେନ୍ସି ବହୁତ ପରିମାଣରେ ଆସିବାକୁ ଯାଉଅଛି। ତ ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲା ସାଙ୍ଗମାନେ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଏବଂ ଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଆପଣ ସମସ୍ତ ସାଙ୍ଗସାଥି ପାଖକୁ ସେୟାର କରିବେ ଯେଉଁମାନେ ବହୁତ ଟେନସନ୍ରେ ଅଛନ୍ତି କି କେବେ କେଉଁଟା ଆଗେ ଆସିବ କେଉଁଟା ପଛେ ଆସିବ। ତ ମୋର ଫାଇନାଲ୍ ଡିସିସନ୍ ଯେତିକି ମୋର ଆଶା ରଖୁଛି, ତ ପ୍ରଥମେ କ'ଣ ହେବ ନା ଜୁନିୟର ଟିଚର ଆସିବ ଏବଂ ତାପରେ ଯାଇକି SSP TGT ଆସିବ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ରହିଲି, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖାଯିବ। ଏବଂ ଯେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଅଛି ଏଇଟା କେଉଁ ରିଗାର୍ଡ଼ିଂ ନା ଜୁନିୟର ଟିଚରରେ ଡିଟେଲ୍ସରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ତ ରହିଲି, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେଖାଯିବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।